खाए के लायक हो जाए। तो ये हरे संगवारी हो डोड़का, हमर डोड़का ह फल गे हेवय, अउ एला हिंदी में कथे गलका। देखो गुरुजी कतना प्यार से पकड़े हे। त ये दे चूहा भी काट दिस हेवय। हमरो ल काटे हे। अब फल लगने वाला हे करेला में। पहले खाए के बता दे। अब ये देखो कितना फूले हेवय अभी हमर मखना हा। ये हरे मखना के फूल, एक आध दिन एकर भजिया रांध के खाबो। फूल के? हाँ, फूल के भजिया बनाथे वो। ले त बनाबे एको दिन। त लोहा वाला फूल ला झन देख रेंगबे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी ब्लॉगर में। नहीं, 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 पहली मोर चैनल रहिस सरस्वती सीजी ब्लॉगर, अब हेवय सीजी के सरस्वती। तो हमन आहा संगवारी हो हमर बाड़ी, तो ये लगे हे हमर बाड़ी में टमाटर, अउ ये हरे मोर मिनी, मतलब नानचुक ब्लॉग, मतलब हिंदी में मिनी ब्लॉग। तो ये हमर रेघा लेके लगा हन बाड़ी, इतना में लगे हे हमर बाड़ी में टमाटर। तो चलो संगवारी हो, आप मन ले दिखात हों हमर करेला, करेला बाड़ी ला। ए छोटकू छोटकू टमाटर, अउ सर जी बैठे हे जगह। तो ये देखो संगवारी हो, ये हरे हमर करेला बारी, मतलब बाड़ी हरे, ओमा लगे हे करेला। ए देखो, खूंदत नहीं हो, देख देख के रेंगत हो, मतलब ऊपर ला देख देख के रेंगत हो। तो ये देखो, इतना में लगे हे पूरा करेला। अउ ये देखो संगवारी हो, परसा के पेड़, हिंदी में एला पलास कथे, हमन परसा कथन। ये पत्ता ला ना अगर घिस के होली के रंग बनाथे ना, तो बहुत पक्का रंग हरे, मतलब ये पेड़ फूल के रंग हा बहुत पक्का रंगथे। तो ये हरे पलास के पेड़। चलो आप मन ला बाकी सब्जी दिखावत हों। धनिया भी लगे हेवय। अउ हमन एमा लगा हन संगवारी हो मखना, जेला हिंदी में कथे कद्दू। ते एकर पूरा लगे हेवय मखना, अउ एती लगे हे लौकी। ये देखव, फलही त आप मन ला पार्सल भेजवाहूँ संगवारी हो, तो वीडियो में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ ये हरे संगवारी हो हमर मीना दीदी, जो बाड़ी में परमानेंट काम करथे। ये देखो ये दीदी ला।